आए। हाँ जीजी। या चाह तन्ने बनाई है? हाँ जीजी, मन्ने बनाई। इसी चाय बनाया करे, इसी चाय तो म्हारे घर में कुत्ते भी ना पीवे। इसमें ना चीनी, ना अदरक। जीजी, मन्ने तो खुद पी है चा, चा तो जमा सही बन रही है। अपनी लासी ने कौन खट्टी बताया करे? तो जीजी, सारां खातर बनाई थी मन्ने चा, अर किसे ने कमी ना काढ़ी, बस तू ए कहण लाग रही है। हाँ तो मन्ने इसी चाय ना भावे, ढंग की बना लिया करते के। ठीक है जीजी, आगे तै तेरी न्यारी बना दिया करूंगी। न्यारी के, इसने सही ढंग तै बना दे तो सारे ना पी ले। अगर जीजी तन्ने मेरे हाथ की चाय ना भांदी ना, तो आपके आप बना लिया कर। क्यों, आप क्यों बना लूं? फिर तू किस खातर है इस घर में? तो जीजी, इस घर में मैं ताने सुनण खातर, काम करण खातर ना आ रही हूँ। ताने तो सुनोगे, तू भी घर ने, तेरा लोग भी घर ने, कमाओ तो हाथ कोन्या। अच्छा, तो तन्ने इस बात का घमंड है कि जेठ जी सरकारी नौकरी लाग रहे हैं, पर नू भी याद कर ले, इतनी बड़ी पोस्ट पर ना है, खाली चपड़ासी लाग रहा है वो। हाँ, तो महीने आले दिन तनखा तो आवे है ना, उसकी तनखा तै यो घर चाल रहा होगा। और जे इतना ही आसान सै सरकारी नौकरी लागना, तो थम लाग के दिखा दो ना। जीजी, किसी बात करे है, नौकरी तो किस्मत की बात होया करे, मिले के ना मिले। ना ना, किस्मत की बात ना है, उस खातर मेहनत करनी पड़े है, पढ़ना लिखना पड़े है। अच्छा, तो तन्ने सोचा है जणु कि मैं अनपढ़ हूँ, पर तन्ने शायद याद ना है, तेरे तै घणी पढ़ रही हूँ मैं। फिर घणी पढ़ रही है तो कौन से झंडे गाड़ दिए तन्ने? के कर लिया तन्ने? तो कोई बात कोनी, आज नी सुनी भगवान ने, काल सुन लेगा। के सुन लेगा? कौन सी पढ़न लाग रही तू? पढ़ाई छोड़े बैठी है और घर का काम ही करना है तन्ने। देख जीजी, रही बात पढ़ाई की, तन्ने भी खुद ने बेरा है, तू सिर्फ +2 कर रही है और मैं बीटेक कर रही हूँ। तेरी इस बीटेक ने सर पे धर के नाच ले, नौकरी तो ना लागी, इस बीटेक ने के धोकेगी? देख बेबे, मेरे गेल माथा तो मारा मतना, जाके ना अपना काम कर ले। काम करेगी तू, मैं तो जाके आराम करूंगी। बेरा ना इसके दिमाग में भी के भरा रहे है, 24 घंटे खाऊ पाड़ू बोली जा है, कद अक्कल आओगी। इस छोरे ने भी देख, न्यारे न्यारे कुकरम चाल रहे हैं। या मोटरसाइकिल इतनी बढ़िया, इतनी महंगा ल्या रखी थी, अर इसने छेड़ता है कोन्या ना, इस पे कदे कपड़ा मारता ना धोता, हवा पानी करे, मेंटेन रहे, वा दूसरी और ल्या खड़ी कर दी। के करां, मानत कोनी, समझा लिया। हाँ भाई। हाँ बाबू। अरे तेरे धोरे किमे ज्यादा पैसे हो रहे हैं के? या मोटरसाइकिल खड़ी थी, इसमें के कमी थी रे? बाबू, कमी तो किमे में कोनी थी, पर या भतेरी चला ली, इब इससे ना चलाई जाऊंगा। मन तो उतर गई बाबू, जिद दूसरी ले आया। देख ले, इतनी महंगी मोटरसाइकिल साल भर चलाई थी, न्यू कहता मन तो उतर गई, दूसरी लिया। मन्ने न्यू बता, रपिये पेड़ां लागे हैं के? बाबू, कौन से मन्ने थारे पे मांगे हैं? कमाया तो ले आया। बेटा, रपिये न्यूए कोनी बने, खून पसीने की कमाई सै, देख देख के बरतने चाहिए, आग ना लगावे। ए माँ, या ए तो उम्र है मेरी मौज मस्ती करने की, फिर मैं बूढ़ा होकर करूंगा के? अरे रपिये जोड़ने भी पड़े आगे खातर। तो बाबू जुड़ जाएंगे, इब बुढ़ापा आया कड़े है। ठीक सै भाई, माँ बाबू का होट्टा चल रहा है, इतना कर मस्ती। पाछा जब घर बसाना पड़ेगा, खर्चे बढ़ेंगे ना, जब आप कम कर देगा। बाबू, थारी झिक झिक खत्म कोनी हो। ठीक सै, थम आपस में कर लिया करो किमे करना हो, मन्ने क्यों घिस्या करो? ठीक सै भाई, तन्ने झिक झिक लागेगी। ले, सुन गया। ओए ना स्याणी, अपना तो फर्ज बना है बालक ने धमकावण का। सही कहा सै। जे इस ताई खुली छूट दे दी ना, तो 1 रुपया भी ना बचाओ, सारी तनख्वाह ने उड़ा देगा। अरे म्हारा तो फर्ज बना है बालकां ने रोकण टोकण का, ना रोका टोकांगे तो यो 1 रुपया भी ना बचाओगा तनख्वाह में ते। ठीक सै, बीच बीच में टोकते रहा करो, मेरी तो यो मानना कोनी। अरे एक काम करो, इसने आप चला लिया करो, जरा कोनी की। हाँ बे, मैं बुढ़ापे में या मॉडर्न मोटरसाइकिल चलाऊंगा, तू भी बकवाद करे। क्यों, के बिगड़ रहा सै? इस पे बैठोगे तो छोरा तै के कम सो थामी, इसी बात करण लाग रही। बनवाए थे गाम में मेरा मजाक। अब बूढ़ा हो गया, देख के चलत्तर कर रहा है। चाय की कॉफी बना ले। ठीक सै, मैं डांगरा ने रहा हूँ एक बार, इतना बनाऊं सूं, बैठ इतना 2 मिनट। सुना के स्याणी, रोटी घाल दे, देख कसूती भूख लाग रही है। श्याणा, इब तो डांगरा काम करके हटी हूँ, आज सवेरे लागी थी काम का, इब फ्री होगी, बनाऊंगी रोटी, 10 मिनट डट जाओ बस। के यार, तन्ने खुद ने बेरा होना चाहिए, काल रात का खेत में जा रहा हूँ, भूख कोन लागे माणस ने, काम धंधा फूकूं उड़े, ठाली कोन बैठ के आंदा। तो मैं भी ठाली ना रहंदी, तड़के उठते ही लागू हूँ। और आज तो सांस भी ना लिया मन्नै। तो भाभी नै कह दिया कर, गैल लाग के काम करवा लेगी एक आधा। इतनी भली कित है वा, जो मेरे गैल लाग के काम करवा दे। करावै क्यां तै कोनी, वा घर की बहू सै अर तेरे तै बड्डी सै, उसनै तो खुद नै समझ में होणी चाहिए, वा तो आगे आगे खुद लागणी चाहिए। जै इतनी समझ हो ना, तो आज ये दिन नहीं आणे थे। के हो गया, इब कौन से दिन नहीं आणे थे? सवेरे चा बणाई थी मन्नै अर उसते पकड़ा दी। आंदे ए ना गरम गरम चा मेरे मुंह पर फेंक दी कि इस चा में ना तो चीनी है ना अदरक है, जबकि घर क्यां नै सारां नै पी थी, किसे नै कोई दिक्कत ना हुई। तो तन्नै कही कोनी भाभी तै, या कौन सा मतलब होया, चा मुंह पे फेंक दी? मन्नै के बेरा वो यो काम करण आ रही है, मैं तो अपणा काम लाग रही थी अर चाणचक दे उन्नै मुंह पे बगा के मारी। फिर तन्नै माँ बाबू तै बताई या बात? बता के भी के फायदा है, थमनै बेरा है ना, उसे घमंड किस बात का है कि जेठ जी सरकारी नौकरी लाग रहे हैं। बात तो या ही है। अरे ठीक सै, माँ बाबू नै दोनों पे एक सी मेहनत करी है, एक से पढ़ाए लिखाए हैं, अर या तो किस्मत की बात सै, किसे नै नौकरी मिल जा, किसे नै ना मिले, अर अपणी किस्मत तो भी खराब सै। तू इब्बे तो देख ले, सारी रात का पाणी लाण लाग रह्या हूँ, अर इब यो राम भरोसे खड़्या होया। या बात मन्नै उसते कही थी कि किस्मत की बात होवै है, पर वा तो नू कहै, मेहनत कर दी नै तो आज सरकारी नौकरी लाग जा, सारी बात मेहनत पे होया करै। वा तो नू सोचै है, हमनै तो किमे मेहनत करी ही कोनी। या तो बात सै। चल कोई ना, तू टेंशन ना लेवै, जा इब बणा दे रोटी टुक्का, देख बारिश भी आगी, भीतर में हो ले, भीजे क्यों है। टिप टिप बरसा पानी। मनीषा, सारे लत्ते तार ले बेटी, बारिश तो आगी। ए जीजी, वो बोरा में देख, भीजण लाग रहे, ठा के ले जा। मैं क्यों ठा के ल्याऊं? तन्नै ठाणी है, तू ठा ले। ए, मींह बरसण लाग रह्या, चाल ठा क्यों ना ल्या? मींह बरसण लाग रह्या, जब मैं आई हूँ नहाण खातर, अर काम करण में तू रही, माँ रही, कर लो। माँ, देखिए एक बार इसनै। हाय, ये गाणे तो पाछे भी गा लिए, इन डोबरियां में कुत्ते मुंह देके जां सैं घर की। ए मनीषा, तन्नै बर्तन भी ना धोए हैं। हाय, सारा दिन मैं लागी रहूं के, किमे तो काम कर ले। सारे दिन कितना काम हो गया बेबे घर में इतना। तू करै जिब तन्नै बेरा पाटै कितना काम सै। ये तो मन्नै दे, क्यों भीजैं सैं, कर ल्यो बात, थारी बात खत्म ना होवै। ले, तू एक काम कर, बर्तन धो, छानी मैं काढूं। मैं कोनी धोऊं, पड़े रहण दे, तन्नै धोणा है तो धो ले। इस घर की बहू तू भी है, तो हक तेरा ही बणै, तू इस घर का काम करै। ए, के बण गई है, चार बार खिंडा के नै, कर ले क्यों ना काम आगै होके? तो मैं करण लाग रही थम दोनों, के काम करूं मैं? अच्छा, म्हारा दोनों का नाम का खा भी हम ही लेवांगे, तेरा नाम का टाल कर दी तू खाण की शाम नै। तो छानी तो बाबू छांट्या करै, बाबू कड़ै गया, बाबू काढ देगा वो छानी। आए तन्नै तो जमा ए शर्म बेच खाई, बाबू आवैगा जिब छानी काढैगा के नै, तन्नै दूसरे हाथ काम उड़ा दिया नी, जमा ए शर्म कोनी आंदी। माँ, थम दोनों जणी उरै मेरे सिर पे खड़ी, टाइम वेस्ट करण लाग रही, इतनी देर में तो भाज के छानी काढ आती। अर तू खड़ी खड़ी आड़ै मटकी जागी है। माँ, मैं जाऊँ, इस गेल माथा मारोगे ना, इतना टाइम वेस्ट ही होगा। ए जा। तो क्यां तै आया माथा मारण मेरे कने? मैं बुलाऊं के तन्नै? माथा घणा चिकना सै के? अब 24 का चौतरा सै यो। माँ, जब मैं किसे तै कुछ कहूँ ना है ना, तो थम भी मेरे तै कुछ मत कह्या करो। मैं अपणा काम करण लाग रही हूँ, मन्नै डिस्टर्ब ना करो। के करण लाग रही है यो घूम घूम के, यो के सै? रहण दे माँ, डांट ले दे इन्नै, जै पड़गी ना तो हाथ पां टूट जांगे अर बुढ़ापा की देही है, जुड़ै भी कोन्या। ठीक सै फिर ना जुड़न दे, तेरे तो कालजे में ठंडक पड़ जाएगी ना। तू तो चाहवै न्यू सै अक या रांड पड़ै अर या किते तै टूटै। के बोलण लाग रही है माँ, मैं क्यों चाहूंगी नू? तो और कौन चाहवै सै? तेरे पै घर के काम तो बणै कोनी, अड़ै लाग जा सै एक्शन छाटण नै। माँ, काम करण खातर मनीषा रही, मैं के सै, कौन सा रही हो? भीतर नै चल जा, सिर फुल्ला खड़ी। हितेश। बाबू। कब से गया भाई खेत में तू? बस आया, रोटी राटी खाई। रोटी खा ली? हाँ। और के ढंग है बाड़ी का और उसका जवार का? बाड़ी का ठीक सै, सारी रात दुखी हो गया था, पाणी लाया, ये भी राम बरस गया। चलो, इसका भी किमे फायदा होएगा। और वो दो बाछड़े आ रहे थे, वो हांडै हैं, छुटवा दिए, कहवैं थे छुटवाऊंगे गौशाला में। छुटवाऊंगे के, मैं तो कह के आया था गौशाला आला तै, वो इसे ही ला दिया अपणे किल्ले में, सारा की रागड़ गाय जा जमा। के करां तो, अगेते जवार तो आपां नै बो राखी है, अपणे लिए में आगे बढ़े हैं वो तो हांड फिर के। मेरा ना, मैं तो सारा रात का उड़ै था, मन्नै तो बैटरी बूटरी भी भतेरी मारी, लेकिन फिर भी वो एक पटाखा खा राख्या है। अरे मन्नै तो सरपंच तै भी कह दी थी, मखा रै छुटवा दो इन्नै गौशाला में, किमे पैसे लागेंगे वे दे दूंगा, मेरे नाम तै पर्ची कटवा दियो। हाँ, ना कर लिए सरपंच नै। ये पर गली इतनी बनती कोनी, ये डांगरां छुटवा होगा है। सारी देख ले, ऊपर खाचम खाच हो रहा सारा काम। होगी मेरे ख्याल तै दो एक आंगल बूंद तो। हाँ, ले, होए गई। फिर अपणा के फायदा होया बाबू, पाणी तो ला ए दिया था, इब किमे बरसी जाओ। अरे हाँ, वा उस खेत आले की किक्कर भी पड़गी। आंधी इतनी चल रही थी कि वो उसमें तै काढी भी ना जा, बाड़ी बो रखी है, वा छड़ी जाएगी। तो के करां ये? कोई ना, पाछे कढ़वावांगे, पड़ी रहेगी, के आंट लगा। ठीक सै, इतने सूख जाएगी, फिर ठुआ के ना उन्हें चिरवा लेवांगे। हाँ, उसके तख्ते कढ़वा लें। वो तम बताओ, कड़ै जा रहे थे? अरे गाम में जा रहा था मैं तो, ओ सूरत सिंह थे, उनके काण में गया था। अच्छा। उनके रिश्तेदारी में एक बूढ़ा मर गया है। ना, ठीक सै बाबू, तो जरूरी जाना जरूरी था भाई। कल कह गया था, बोले भाई कृष्ण चालणा जरूरी। ना, ठीक है, मैं तो न्यू कहूँ, तम ठीक सै जाया करो, लेकिन रोटी पाणी टेम पे खा लिया करो, माड़े होंदे जाओ दिन भर दिन भर। अरे रोटी टेम तै खाऊं हूँ भाई मैं तो, एक आध घंटा आगे पाछे, बता मेरा कोई टाइम थोड़े बंधे है फौज के ढाल। ना, ठीक सै, ये तो बालक ठीक आ रहे हैं बाबू, टेम तै पहुंचते हैं, काम कर लें अपना, ना तो लोगां के घर इसे हैं, रोज कलह माची पावै है, गाल ती सुणा उनके रुक्के। अरे ना, अपने घर में तो बहुत शांति रहो है ना, लोगां है तो मैं सुणू हूँ, गाम में जाऊँ हूँ तो ये शांति सासू बहू के पिल में रह, अर बहू सासू के गुत्थम गुत्था भाई। हाँ, या शांति भी थारे कर्मां की सै। तम बालक बढ़िया देख के आ रहे हो, थारा वो यार दोस्त सै भाई के मैं थारे ताईं संस्कार दे राखे हैं, उन पर सही चाल रहे हो जब यो। हाँ, या तो सही बाबू। गुजारा हो रहा है। एक घणी बोले, दूसरी नीची खेंच ले, वो ही चाल्या करे। तो भाई बराबर के होए बात सै तो झगड़ा होणा है होणा, एक ना तालीम भी लेणी पड़ेगी। ना, ठीक सै बाबू, मैं तो न्यूए कहूँ, न्यूए घर चाली जाओ, मैं तो इसी में राजी हूँ। हाँ। काम धंधा न्यूए चाली जागा। अरे भाई, मैं तो न्यू कहूँ, दोनों भाई न्यू रल मिल के चले जाओ पूरी उम्र। काम तो कोई घणा कर ले, कोई थोड़ा, सारे बराबर थोड़े होया करें। हाँ, ठीक कहो बाबू, पांचों आंगली के बराबर होवे हैं। जोण सा का, जोण सा काम आवे, वो ही कर ले। और काम के कोई छोटा बड्डा हो सै, बस अपना घर सुथरी ढाल चालना चाहिए। हाँ, सही बात सै। और के, आज के दिन भाई बड़े परिवार मुश्किल तै बच रहे हैं ना, सारे छोटे छोटे परिवार हो रहे हैं। क्यों? स्याणे होंदे न्यारे हो गए हैं, बेरा ना के दिखे है। न्यू ना बेरा एक चूल्हा पर रोटी पोड़ी में बरकत हो सै। और बाबू, या तो सही कदे की। पर या बात समझें तो कोन लोग हैं। पुराने टाइम भी जाए लिए, भाई, उन जमाना सके याद करी जाओ। जमाना भाई बहुत तेजी तै बदलण लग रहा है। म्हारे देखते देखते सब किमे बदल गया, देख। अरे भाई, म्हारी उम्र पड़ी के रखे के देखणा पड़ेगा। देखो भाई, हम तो रहवां ना के जब ताईं। ना, इसी भगवान क्यों करे। अच्छा बाबू, मेरे रात की नींद हो रही, मैं थोड़ी देर सो लूँ, हैं? हाँ, सो ना ले। तो बैठे रहो, तो मैं भीतर सो जाऊँ, कोई बात कोनी। सीळा मौसम हो रहा है, बैठ जाओ। चाह की कह दी उतार दी? ना, ना, मैं बनवा लूँगा, तू सो जा, पंखा चला लिए। ठीक है। बता, छोरा दिन रात लाग्या रहवै, नींद भी पूरी ना होती। पर के करां भाई, जमींदारी में तो करणा ही पड़ेगा, और किसने कह दिया। चलो बढ़िया सै, औलाद काम सिर लाग रही सै, डग डग करते ना हांडैं। एक सै वो अपना सुथरी ढाल अपने ड्यूटी कर आवै है, अर एक घर नै खेतां नै संभाल रहा है। आपां चिंता फ्री। स्याणे, ले एक पाणी गिलास प्यावै ना। ले। मैं न्यू कहूँ थी। हाँ, बोल। या बड़णी बहू तो क्याहें कै भी हाथ ना लगावे, अर छोटणी सारे दिन लागी रह सै। मैं तो के बताऊं स्याणे, तेरे धोरे रहवां हैं, यो डिपार्टमेंट तू ही संभाल। के संभालूं? कहंदे की साथ न्यू कह सै, अक थाम ए कर ल्यो, के काम तै माड़ी हो सो। तो कह दिया यार, न्यू काम ना तो बेटी पूरी उम्र करे आए सै, अर इब भी करण लाग रहे हैं। के तो फोन अर के नींद, बेरा ए कोनी उस फोन में इसका के तो देखा सै अर के खा के सोवे सै। अच्छा। क्यां तै कोनी नींद उतर रही इसकी। असल में तो बताऊं स्याणे, यो सारा रोला है फोनां का। जब तै ये फोन चाले हैं बडले, जब तै बालक बिगड़न लाग रहे हैं। बालकां की तो देखी जा। ओड ओड बालकां की आँख खराब हो रही है। क्यों? फोन में बड़े रहो हैं। ठीक है सै, वो तो बालक सै, या तो बालक कोनी। हाँ, इसने तो सोचने चाहिए आप तै। गेड़ियां के भीतर आ जा सै ना बालक, वो बालक ना रहंदा, वो समझदार हो जा सै। अर फेर कह्योड़ी मान भी लेवे, सीधी में पड़े सै। कोन्या इसमें इतनी समझ सै, बोलण बतलावण का घाटे बेरा। मेरे ताई भी कई ऊँ ही बोल दे है, न्यू देखे ना बाबू सै, सुसरा सै, मखा कोई ना, मैं टाल द्यूँ हूँ। थम तो टाल द्यो सो, मैं क्यूकर टालूं? मन्ने दिखे सै इसके लखण। ये लखण स्याणे, जिसमें जितनी बुद्धि होगी उतनी ही तो यूज करेगा। देखिए, तखत के ऊपर कुर्सी भी इस पे, नमक का डब्बा भी इस पे, डोबरे भी इस पे, कोई दिन में डांगर भी इसे पे बंधाएंगे। भाई, कितना समझावां इन बालकां ने, तू इनके धोरे रहवै सै, बड़ा चुपड़ाई करवा लिया, समझा दिया कर। बताऊं, मन्ने तो राजी बोल के देख लिया, कड़वी बोल के देख लिया, फेर इस बहू का तो जमा ए पल्ले ना पड़ रही बात। बेरा ना किस माटी की बन रही सै। एक बात बताऊं तन्ने, जिस घर में बूढ़ा बूढ़ी चुप रह के काम करे है ना, उसे घर में शांति दिखे है लोगां ने। हाँ। जिस दिन बूढ़ा बूढ़ी ने जवाब दे दिया, सही बात बताण लाग गए, उस दिन सींग फंसने शुरू हो जाए। जो तन्ने शांति चाहिए तो आपने चुपचाली काम कर लिया, ये करें उस बड़ा करण दे इनने। आगे आगे बहुआं का आगे बहू बन जाऊं, फिर तो ठीक सै ना। अरे हाड गोडे चाले हैं इनने, करती रह। इनके जूठे भी भांडे मैं मांज ल्यूं, फिर तो सुथरा काम सै। खाट में बैठे बात अपन करेंगे, फिर किसने कहेंगे? ओहो, आगे करते करते कोनी करे, खाट में बैठे पीछे तो नू सोच ले, रण जावांगे, नू देखांगे टूक, कोड बरसी कौन सी देवेगी। अरे घणी आगे क्यों सोचे है? एक टेम सही कट रहा है ना, तू सा काट ले भाई। चार आंगल की सै छोटनी, सारे दिन फिर की तरियां लागी रह सै बेचारी। कर उसकी तो हद कोनी हो। अरे या लंबी ठाडी बता, सारा दिन इस पे, हाँ, यो कर ले, थामी कर ल्यो, स्यामी बोलण ते उसने फुर्सत कोनी मिले। अरे तो लंबी ठाडी हो, के बना जब किसे काम की ए कोन्या, काम का तो हाथ लगावे ए कोन्या। अरे मैं तो न्यू कहूँ स्याणी, तू है नीचे खींच लिया थोड़ी सी। के नीचे खींच ल्यूं स्याणा, कोई घर में आ जाए तो के कहवे, आ घर में दो दो बहू सै, अर इनका हाल देख, कुत्ता बैठा वो भी पुंजड़ी मार के बैठा। अर जे ईब नहीं सिखाया ना इनते, तो लोग आप ही नहीं थूकेंगे। अरे स्याणी, कहवे तो तू सही सै, पर एक बात बताऊं, जो ये तू प्रवचन मन्ने देण लाग रही है ना, ये उस बहू ने दिया कर, के मैं एक आध बात दिमाग में बड़े। अच्छा, ले थाम भी ठीक कहो सो, बहू का आगे कह के देख लूंगी, दिमाग में बड़े जा तो बात आए जा तो समझ में। ए, मैं तो छोरियां ने कह सकूं हूँ, बहुआं ने तू ए कहेगी, मैं तो अच्छा लागूं कोन्या कहता। न्यू कहा करे, छोरियां के गेल सै बहू, छोरियां ने कह के देख ले, दिखा उसका बुत में बड़े जा तो बात। भाई, छोरे तो दोनों अपने काम से लाग गए रहे, एक सै वो खेती बाड़ी और घर ने डमाल लाग रहा है, एक सै वो अपने नौकरी पे चल्या जा है, बता उनमें के कमी है? छोटने की तो के रीस करेंगे, के छोटने छोरे की रीस करेंगे, बड़ने ने कह ले, या बड़नी बहू ने ठा राख्या सै उधम बीड़ा तो। ले, करां बात, उसने कह के देखां भाई, थोड़े समझा बढ़िया। हाँ, तो मैं तो फिर सूं यार, के और के करूं? ठीक सै। कोई ना, चल ले, इतने दिन चालण दे। चल ले के? मैंने को तो किन्ने जा रहे थे, कितनी देर हो गई थी? किन्ने गया था, खेत में जाके आया हूँ। फिर किमें हुई सै बूंद? बूंद होई सै, मेरे ख्याल ते दो एक आंगल पहली होई थी रे, ये भी दो तीन आंगल तो होएगी। हो जाएंगे के बाड़ी के तामणे। खूब है, बढ़िया बाड़ी खड़ी है सुथरी। सही। ये तो न्यू समझ ले, यो राम जी हल बावण का मौका दे दे, तो ट्रैक्टर वाला ने बुला के हल बाय दूं। वो कुलड़ी कालड़ी, वा भी टांग ये, ना लोगां की हाय खा जाएगी बाड़ी ने। सारे दिन बस फोन में लगे रहिए और किम काम मत कर लिए। अरे यार, एक दिन का छुट्टी का टाइम मिले है, उस दिन तम टोक दो। अर तन्ने नू बेरा है, ऑफिस में सारा दिन काम करां हाँ, उड़े फोन चलाण का टाइम ही ना लागे। अर एक दिन घर ना आके फोन चला ल्यूं हूँ, के दिक्कत हो जा थारे? मेरे तो दिक्कत किमे कोना, दिक्कत तो मन्ने इस बात से है, थम सारी सैलरी लाके माँ बाबू ते क्यां ते दिया करो? और किस ते दूं यार? अर रही बात माँ बाबू ते दूं तो के बात होगी, बरतूं तो मैं ही हूँ ना। इब थारा ब्याह हो रहा है, थारा फर्ज बना है सारी तनख्वाह लाके मेरे ते देओ। यार, तेरे ती दे दूंगा, माँ बाबू नाराज नहीं हो जाएंगे? अच्छा थोड़ी लागे तेरे ती दूंगा और उन ती नू कह दूं भाई किमे दूं ही नहीं। सब किमे समझे है माँ बाबू, उनने भी ज्ञान सै इतना। चल ठीक सै, कोई बात ना, आगे तो तू ले लिए। ना, थाने तो बिल्कुल सोचो ही ना थम तो, नू बेरा आगे बालक चिलक भी होवेंगे। अभी तो जब पैसा जोड़ांगा ना, जब भी बालकां का भविष्य खातर किमे जुड़ेगा रुपया। यार, बात तो तू सही कहवे है, पर ये थोड़े दिन पहला वो बाइक लेकर आया था, अरे वा गाड़ी कढ़ाई है, ये जोड़ लेंगे। मेरी बात सुन। हाँ। बेफालतू का खर्चा करने की कोई जरूरत कोना। इस घर में चाहे कितना ही रुपया लगा दे, ऊपर ते फिर सुणन ने भी मैं नहीं मिला है। तो घर में अपने तो लागे हैं, और कौन कहे तेरे ती? कौन सा घर है, किसका घर है? अपने घर में लागे है। तने बेरा कितनी सुनावे मेरे ते? किसने सुना दी तेरे ती? बताओ भी की। माँ रही और वो मनीषा, मेरे ते छोटी है और दादी बनने जा रही है वो मेरी। इतनी बोले है, नू कहेगी, "नू काम कर ले, नू काम कर ले।" क्यों? मैं हूँ काम करण खातर। तू काम क्यों करेगी जब ये रही? हाँ, तो मैंने तो नाट दी, मेरा आदमी सरकारी नौकरी लाग रहा है, मैं क्यों करूंगी काम? हाँ, सही करे तने। और मेरे हिसाब से तो एक दो तने सुना और देनी थी। हाँ, कमाओ हम और बरते ही। तो यही तो बात मैं कहूँ सूं स्याणा। देख, आप कमाए जाओ और ल्या ल्या के इस घर में दिए जाओ, और वे दोनों ना तो कुछ कमावे, तेरे ही रपिये बरते और तेरे रपियां का मन्ने घमंड दिखावे है। स्याणी, तू टेंशन ना ले, मेरे हाथ में तो बात है। जब ना रपिये दूंगा, जब आप हाथ फैलांदे हांडेंगे। बस तो न्यू ही करना है, एक भी रुपया ना देना। जब अपना आप कमावेगा ना, जब बेरा पाटेगा क्यूकर कमाया जावे है। एक काम करया कर, तू अपना अपना काम कर लिया कर, ठीक सै? कोई जरूरत ना तन्ने काम करने की। जब मैं रहा, क्यों भड़क ले रही है तू? अपना तो मैं करूँ ही हूँ, पर ये नू चाहवे है सारा घर का काम मैं करूँ। कोनी करना, एक तर लाख तन को मैं कोनी करूँ, थमने करना हो तो कर ल्यो। लाख बार तो स्याणा मैंने कह ली, पर वे मानते तो कोन्या। अच्छा, इस बात का तो मन्ने आज बेरा लाग्या, अक तेरे गेल्या या कर राखी है, ना तो इनका जाबता मैं पहला ही कर देता, ये तो कह जोगे ना रहते। तो देर तो अभी भी ना हुई है स्याणा, यो सब तू अभी कर सके है, पर मेरी बात सुन, अपनी बात पे रहिए, कदे वे तने भुला ले। पागल है के तू यार? मैं तने अपने दम पे ल्या रहा हूँ, और तने मैं कति दुखी ना देख सकता। ठीक सै, कुछ खाण के ल्या दूं के? तू खाओगी तो मैं भी खा लूंगा, ले ल्या। ठीक सै, इब ल्याई। और पाणी भी ले आइए साथ में। बाबू। हाँ भाई, आ गया बेटा? आ गया। वो कहूँ था। हाँ। बरस्या ने कई दिन हो लिए, बात आ रही है। मैं न्यू सोचूं था बाड़ी ने हलवा दूं और गैल की गैल डीएपी और बुआ दूं। हाँ, हाँ, हलवा दे बेटा, पाछे बड्डी हो जाएगी, फिर वा दिक्कत करेगी। हाँ, वो किमे रुपये की जरूरत थी, वो डीएपी लेण खातर। रुपये तो बेटा, 3500 रुपये सवेरे मैं ट्रैक्टर आले के दिया है, मन्ने के बेरा जरूरत पड़ेगी ना, मैं उसके पाछे दे देता। तो बाबू, तेरे धोरे कोनी धरे के किमे? मेरे धोरे तो कोनी, वो फसल क्या हो सो गैल की गैल तमने बेरा है, हो जाए सारे। तो भाई, डीएपी तो चाहिएगा जरूरी, हैं? उधार में ठा ल्यूं, बनिए पै तै। अमित धोरे ले ले, अमित धोरे पाए जाएंगे। हाँ, सही कहो। तनख्वाह महीने वाले दिन किमे तो बचा रखे होंगे। हाँ, क्यां ने उधार करनी है भाई। ना, और के, जब अपने घरां धरे हैं तो उधार यो तो आखिरी चारा है फिर अपना है। यार, तो भाई उधार करनी पड़ेगी ना, और के में होगा तो और किसे पे लेने पड़ेंगे। ठीक सै, चलो तुम बैठ जाओ, मैं भर ल्या दूंगा इन्हें तो। हाँ, कित सै, अमित घरां ए होगा? आड़े होगा, मैं देख लूंगा। हाँ, बूझ ले, उस पे ले ले भाई, यो तावळ करी इस काम में तो। कर दूंगा तो मैं। हाँ, लेट ना करे, टेंशन ना ले। बनी बनाई बाड़ी का नाश हो जाएगा। ठीक है बाबू। भाई अमित है, अमित है? हाँ, के हो गया? ऊपर है के? हाँ, ऊपर हूँ, आजा। आऊँ हूँ रे। भाई। आजा, क्यों रुक्के मार रहा था, के काम हो गया? रुक्के तो नू मारूं था, 10 एक हजार रुपये जरूरत सै, देवो ना। रपिये? रपिये तो यार तू बाबू धोरे ले लेंदा। बाबू तै तो हो ली भाई बात, बाबू धोरे तो ये 3-3.5 हजार रुपये थे, वो ट्रैक्टर आले के दे आया। तो फिर भाई रपिये तो मेरे धोरे भी कोन्या। भाई, कित गए रपिये? 7 तारीख हुई है, तनख्वाह तो आई होगी। यार, तन्ने 7 तारीख तो दिखगी, तन्ने नू बेरा है, ये घर के खर्चे कड़े तै चाल रहे हैं, तनख्वाह में ही तो चाल रहे होंगे। और रही बात फसल की, वो सारे थारे धोरे तो रहवे हैं और 6 महीने में दिखे हैं। भाई, ये फसल आले रपिये 6 महीने में जरूर दिखे हैं, लेकिन घर के जो मोटे मोटे काम है ना, ये उन्ने रपियां तै होवे हैं। तो भाई, मेरे धोरे तो पीसे कोनी। एक काम कर, तू किसे पर ठा ले ना। भाई, किस पर ठा ल्यूं? सरे चढ़े हैं वो, तड़कन लोग बाल पाड़ेंगे, ठीक है? तो भाई देख, बेरा है, मेरे भी खर्चे बहुत घणे हैं, मेरा ही मुश्किल तै काम चाल रहा है। और रही खही, वा गाड़ी और ले ली, उसकी भी किस्त जाऊंगी। तू नू सोचो भाई अगली तनख्वाह पे दे देगा, भाई अपने पे तो दिए कोन जावे। तो भाई गाड़ी कढाणी इब्बे जरूरी थी के? घर ना दो दो मोटरसाइकिल खड़ी है, उन पर चला जाया कर। अच्छा, तन्ने कल देख्या नी कितनी तेज आंधी तूफान आ रही थी, इस समय बाइक पे यार कुकर जाऊंगा, जिद्दे तो या गाड़ी कढाई थी। अर भाई, इतना फालतू का खर्चा करके मैं भी राजी कोना, ठीक सै? देख ले भाई, इबकाल बाड़ी सही सुथरी ढाल खड़ी थी, मैं नू सोचूं था टाइम पर डीएपी सल्फर किमे बूझ जा तो चोखी हो जाएगी। भाई देख के लिए, देख पीसे आली तो कोनी बना बात, किते और तो जुगाड़ कर लिया अपना। ठीक सै भाई। ले, आ गया मुंह ठा के। कष्ट कमाई की तनख्वाह है, फ्री की कोन्या। के करण लाग रहे हो यो? धरे तो हाँ आपकी जगह पे ये। के करूँ था, देखूं सूं, इनमें सर जागा अक और लेने पड़ेंगे। मेरे ख्याल तै तो सर ही जागा। सर जा कड़े स्याणी, डांगरां में आगे हो के चाल पड़ा है अनाज। हाँ। हाँ। लेणा तो पड़ेगा। या बात भी सही कहो हो। मैं नू कहूं थी, एक बात करनी थी थारे तै। बता। वो थमने बेरा है, बीटेक कर राखी है मन्ने, और मेरा जी नू करे मैं कोचिंग ले लूं, के बेरा भगवान सुण ले, और मन्ने खुद पे भरोसा है कि मैं एग्जाम क्लियर कर लूंगी, के बेरा सरकारी नौकरी मिल जाए। किसी बात करे है, सरकारी नौकरी लागण खातर रुपया चाहिए। कड़े है रुपया? भाई भी ना देंदा, 3 महीने हो गए, एक आना देवे है घर ने? मेरा ही जी जाणे कुकर घर ने चला रहा हूँ। नू नू उस बाणिया के उधार, नू नू उस ट्रैक्टर आला के उधार, रसोई का सामान तो आंदा नी घर ने। बता कुकर पाड़ूंगा तेरी कोचिंग का खर्चा? देखो श्याणा, थमने बेरा है, बीटेक कर राखी है, और मन्ने खुद पे भरोसा है, अगर जब मैं कोचिंग ले लूंगी ना, पक्का मैं गवर्नमेंट जॉब खातर अप्लाई करूंगी ना, सुण लेगा भगवान। अर वा ए बात सै, 12 साल में तो कुरड़ी की बाह बढ्या करे, आपां तो फिर भी इंसान हाँ। बात तो तू ठीक कह सै। चल, ले करूंगा बाबू तै बात। हाँ, अर मेरा मन कह है, बाबू पक्का मान जाएगा। अर ऊं भी बस भगवान पर भरोसा रखणा अपन तो, वो ही है। बाबू तो मान जाएगा, लेकिन रुपये कित तै आवेंगे, या चीज सोची है के? मेरे इसे बात की टेंशन है और किसी बात की कोनी। मैं तेरे पर रोक टोक ना लाना चाहता। मन्ने बेरा है, तन्ने पढ़ाई लिखाई कर राखी है, उसका कुछ फायदा उठाना चाह रही है। मैं तेरा सपोर्ट में भी हूँ, लेकिन घर का नी देख के चलना पड़ेगा ना। या बात तो है, पर नू भी देखो ना, जेड़ा एक साल दुखी होवांगे, उड़े पूरी उम्र सुख में बीतेगी फिर। चल ठीक सै, कर ले काम। मैं इन कट्टा ने माड़े ऊपर ने कर दे, जगह लिकड़ आओगी, आड़े बैठण उठण ना। ठीक। नू चौमासा आ गया, बरसी जा, आंगन में बैठ कोनी सकते। ठीक। ठीक सै, कर ले। अरे ना, अगर चून बुरका दे दो एक मुट्ठी, ये देख, हुड मार मार इस तूड़ी ने खंडेरण लाग री। चाट मिला के ना, अर तसला भीतरे टेक्या सै, आदत लाचार हो रही सै। या आदत भी तन्ने गेरी है चून की इन ताई। चून बिना ये मुंह मारे ना। बता, अर देख दोनों के, इनके भी रण के बटन सै। करड़ी बांध यार, कदे सींग फंसा ले। बाबू, बात करनी थारे तै। हाँ, बता बेटा, के बात करनी है? बाबू, वा थारी बोड़िया कोचिंग लेने की कहवे है, नू कह मैं सरकारी नौकरी लागूंगी। बेटा, इस बारे में तो के बताऊं, घर के हालात तो तन्ने दिखे हैं, घर का खर्चा चलाना ही मुश्किल हो रहा है आजकल तो। बाबू, मन्ने तो दिखे है, लेकिन किते न किते उसकी बात भी ठीक सै। इतनी पढ़ाई लिखाई का के फायदा होया, जब किते नौकरी नहीं करी तो? बात तो ठीक सै बोड़िया की, पर ब्योंत भी तो होना चाहिए। कोचिंग में तो पैसे लागेंगे, और पैसे अपने धोरे सै कोन्या। बाबू, रुपये तो देखो किते तै आ भी जांगे, जब तम मंजूरी दो हो तो मैं नाम लिखवा आऊंगा उसका। भाई, मेरी तरफ तै तो हाँ सै, मैं तो चाहूँ हूँ बालक पढ़ लिख के कोचिंग लेके नौकरी लागे, के मैं घर के हालात सुधरे। ठीक है सै भाई। बाकी स्याणी, तू के कहवे? मैं के कहूँ सूं, वही बात सै, इसा सोना ने के फूकै, जो भाई कानां ने काटे। टूम के काम की सै, आठ भीड़ में ही काम आया करें सै। कोई पहरे न और उन कंठियां ने धरी धरी विराजें सै। ना, उन टूमां ने क्यों छेड़ो हो, तो फिर कदे काम आ जाएंगी। किसे का गूठा टेक के ल्याओगे, ब्याज सिर फोड़ेगा। कोई ना, इतने कोनी, कोचिंग की टाल कर देंगे, फिर नू किताब लेके घर ने पढ़ लेगी। हाँ, यो ठीक रहेगा। थोड़ा खर्चा में काम चल जाएगा। हाँ, इतने के रुपये न्यू है, किते तोड़ सोड़ कर लेंगे। हाँ। और घरां ए किताब ले दिए बेटा, आड़े पढ़ लेगी। ले देंगे। वो करियो तम, रामधन वो 2 किल्ले माल ने दे है, उस तै बात कर लियो। नो, इब तो थोड़े खर्चे में काम चल जाएगा, लेकिन आगे फिर पेपर भी दुआने पड़ेंगे, ले जानी भी पड़ेगी, तो हाँ। उसमें मेहनत कर लेंगे अभी तो। हाँ, सही बात है, अपन तो खेती करनी है, 2 किल्ले फालतू थे जियां, तो अपना और बचत हो जाएगी। हाँ। हैं? वो मैं कर लूंगा रामधन तै बात, ठीक सै? ठीक। इब जाऊंगा होका पी के। दिहाड़ी लगाण की कर दिए कम, दिहाड़ी लगाओगा, फिर के फायदा होगा? कुएं की माटी कुएं कै लाग जाएगी। अरे, इब दिहाड़ी लगाण का किस टाइम में लगा, जब ठेका न और किल्ले ले लेगा, उन न मूल जा रहा होगा। तो यही तो बात कहूँ सूं, फसल आवगी टेम पे, तो वा कटाई न कटवा देगा, तो वा ही बचेगी, अपने तो और बचेगा के बता, ठेका का मैं तो भाई। माँ, ये तो लगाने ही पड़ेंगे। इब मैं थामने कुकर लेके जाऊं खेत में, लावणी करवाऊं। ये मेरा एकला बस की सै भी कोनी बाबू। कोई ना। किल्ले काटूंगा एकला? तू चिंता ना करे, यो भगवान देखे है, म्हारी भी सुनेगा। अर तू कह दिए बोड़िया ने, न्यू देख, अपने घर के हालात सै माड़े, अर मुश्किल तै रुपये रुपये ठा कर गुजारा कर रहे हाँ, तो मन लगा के पढ़, फिर देख नौकरी लाग जाएगी, इसी बात ने तो पावेगी बेटा। या तो बात सही है बाबू, जब इतना डामाडोल हो ही लिया, साल भर और सही, थोड़े बहुत और रुपये सही, हो सके भगवान सुन ले। आपने किसी का बुरा तो करया कोनी है। बेटा, ना सोच करे, मालिक सही करेगा, बुरा ना करे अपने सेती। बाबू, माँ, एक बात का और ध्यान रखियो, अमित ने अर भाभी ने ना बताइयो इसकी तैयारी के बारे में। नू है, उनकी पहली ए कोनी बनती, 2-3 महीने तै तम देखने लाग रहे हो के माहौल चल रहा है घर का। चलो ठीक सै बेटा, हम तो क्यों जिक्रा करांगे, पर न्यू कह दिए बोड़िया ने, अपना काम टेम पे करके और टेम काढ के पढ़ लेगी, रात ने और वारी ताई पढ़ लेगी। ठीक सै बाबू, बात कह दूंगा। अरे भाई, रही काम की बात, एक आधा काम मैं कर ल्यूंगी। और के बताई, तेरी माँ कर लेगी काम, अर के मैं सहारा लगवा दूंगा। ठीक सै बाबू, तम तो सदा ताई सहारा लगदे आए हमारे। भाई, अपने बालकां खातर तो करना ही पड़े है, हैं? ठीक सै बाबू, मैं कह दूं उसने। हाँ, कह दे बेटा, न्यू चिंता ना करे, बाबू ने हाँ भर ली सै। ठीक है बाबू। ठीक सोची सै बात तो बहू ने, घर का दलिया धुल जाएगा, जो नौकरी लाग जाएगी तो। एक या है तो समझदार बहू सै अपने घर में। सही कह सै। देख, काम भी करे सै सब तै फालतू, और अपनी पढ़ाई की भी देख सोच रही सै। ठीक कह सै। अर बढ़िया है बात सै स्याणी, जब नौकरी लाग गई तो इन बालकां की जिंदगी सुधर जाएगी। न्यू सै, अमित तो लाग रहा सै, इनकी तो कट जाएगी। हाँ। अर मुश्किल तो इनने होगी ना। सुना है के? हाँ। तू जो चाहवै थी ना, वो ही हो गया। बाबू और माँ मान गे तेरी पढ़ाई खातर। हैं? साची? सच में। अच्छा, फिर कद चालो एडमिशन करान? एडमिशन करान कोनी, किताब ल्या दूंगा, तू लिस्ट बना के दे दिए, आड़े पढ़ लिए घर में। तन्ने बेरा घर का माहौल का। चलो कोई बात कोनी, मैं घर ने पढ़ाई कर लूंगी। भगवान का शुक्र हो, बाबू नू तो हाँ कर दी कि हाँ, मैं आगे पढ़ाई कर सकूँ हूँ। ठीक सै, कर ले काम। हाँ, ठीक सै, शुक्र हो भगवान, सुन तो ली। मनीषा, ए मनीषा, तेरे बाबू खातर एक कप चाय बनाओ न बेटी। हाँ माँ, बनाऊँ माँ चाय। पढ़ ले बेटी, पढ़ ले, चाय तो मैं बना दूंगी। ठीक सै माँ। तैयारी तो फुल होगी ना तेरी? हाँ, हाँ श्याणा, तैयारी तो फुल है। तड़के ने पेपर है, याद होगा? हाँ, याद है, जिबे तो आज पढ़न लाग रही हूँ। आज की रात सोऊं कोनी मैं। ये इतनी रात ने के बात करे? बावली हो रही के, सोऊं कोनी? सो जिए टेम तै, नहीं पेपर में बैठी नींद आऊगी फिर तने। ना, ना, रिवीजन करना पड़ेगा वो सारी किताब का। कोई ना, यो कर लिए, टेम तै सो जिए। मेरे पीठ पीछे ये सब चल रहा है। पेपर देण तो तू जब जावेगी ना, जब तू टेम पे उठेगी। मैं भी देखूं तू किस तरह पेपर देवेगी। मैं जाऊं खेत में, पानी चला रखा है। तो किस टाइम आओगे फिर उल्टे? आ जाऊंगा मैं टेम पे, ठीक सै? ठीक सै। मनीषा। हाँ। लकोवे मत ना इन्ने, मन्ने बेरा है तू पढ़ाई करे है। मैं तो तेरी खातर दूध लेके आई हूँ। देख, सारे दिन तो तू घर का काम करे और रात ने इतनी वार वार तक पढ़े, कमजोर पड़ जाओगी नू। ले, दूध पी ले। ना जीजी, मैं दूध कोन पीऊँ। बावली, दूध पिया से ताकत आवे है, और जे दूध ना पीवेगी तो पढ़ाई में दिमाग किस तरह चलेगा? ले। ठीक सै जीजी। पी ले, ठंडा हो जाएगा फिर। ठीक सै, तू पी लिए दूध ने सारा ने। ठीक सै जीजी, पी लूँ मैं। मैं भी जाके अपना दूध पी लूँ। ठीक। ये होगा असली मजा। या के सोचे थी, पढ़ लिख के, नौकरी लाग के, म्हारे तै ऊपर चली जाओगी। पर मैं ऐसा कुछ होण कोनी दूं। आज सर इतना भारी भारी क्यों लाग रहा है? 10 बज गए, मैं इब तक सो रही हूँ। माँ। हाँ बेटी। मनीषा कित सै? वो तो 5 बजे उठ के बेटी पेपर देण गई। अच्छा, ठीक सै। चाय बना ले ना बेटा। श्याणा, माँ। हे भगवान। क्या हो गया? क्यां तै रुक्के मारण लाग रही सै? देखो, मेरा एग्जाम क्लियर हो गया, आईएएस बन गई मैं। माँ। बधाई हो। बाबू। माँ, मैं आईएएस बन गई। के हो सै बेटी? बहुत बड़ी अफसर है। अरे, क्या हो गया बेटा, इतने राजी क्यूकर हो रहे हो? तेरी बोड़ी आईएएस बन गई बाबू, देख रिजल्ट। बहुत बड़ी अफसर। अरे वाह, वाह बेटी वाह, मन्नै तेरी मेहनत पै पूरा भरोसा था, अर आज देख तेरी मेहनत रंग ले आई है। बाबू, यो तो थारा आशीर्वाद था। बाबू, क्या हो गया? बेटा, बोड़िया नौकरी लाग गई, और वा भी बहुत बड़ी अफसर, आईएएस अफसर बन गई। बाबू, या तो खुशी की बात है। बोड़िया मेहनत इतनी करया करती, रंग तो ल्याणा ही था। श्याणी, मन्नै तेरे पै पूरा भरोसा था। जो तू दिन रात पढ़्या करदी ना, मन्नै बेरा था एक दिन मेहनत रंग ल्याओगी और तू माँ का अर बाबू का नाम रोशन करेगी। बेबे, बहुत बहुत शुभकामना तन्नै। हाँ। तू इतनी बड़ी अफसर बनेगी। हैं? तै बोली सै या बात, तेरे मुंह तै शोभा ना दे या। पेपर देण तै पहलड़ी रात नै जो प्लानिंग रच राखी थी, तू के सोची, किसे नै बेरा ही कोनी लाग्गै? आए बोड़िया, तन्नै इस तै इतनी जलन क्यों हो रही थी? तन्नै न्यू सोचना चाहिए था, इस घर में कोई नौकरी लाग गई सै या और कोई फायदा होवे सै, खेती में म्हारा फायदा होवे सै, तो इस घर की तरक्की होवेगी, अपने दिन सुधरेंगे, अपने इस घर के हालात सुधरेंगे। अर तन्नै यो इसा घटिया काम करया, किस खातर है? बाबू, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मैं न्यू सोचे थी, जै या नौकरी लाग गई ना, तो इस घर में म्हारी इज्जत कम हो जाएगी। हाँ जीजी, मैं तो तन्नै अपनी बड्डी भाण मान्या करदी, अर तेरे मन में मेरे खातर यो द्वेष, मन्नै कदे सपना में भी ना सोची थी। बेबे, माफ कर दे मन्नै। अरे बेटा, गलती इसकी ना है, गलती मेरी भी है। हम ना चाहवैं थे कि ये म्हारे तै ऊपर जावैं, लेकिन म्हारी सोच गलत थी। इब हमनै बेरा लाग गया है कि घर में कोई नौकरी लाग गया है ना, तो सारे बढ़ैं हैं। भाई, या बात तो तन्नै सोचनी चाहिए थी पहली। तन्नै न्यू बेरा, जब तू नौकरी लाग गया था, घर का सारा खर्च तू दिया करदा नै। इब या तेरे तै ऊंची पोस्ट पर लागी है, तो अपना नाम बण्या है। रुपया कान्नी ना देखे, माँ बाबू की इज्जत कान्नी देखे। अपने जिले की पहली आईएएस लागी है या। भाई, मानूं म्हारे तै गलती हुई है, पर हम इस गलती नै सुधारना चाहवां हां। बेटा, इसमें तेरी बहुत बड़ी गलती सै। अरे, मैं बोड़िया ताईं क्यूकर कह सकूं हूँ, जब मेरी अपनी औलाद मेरी बात ना माने अर इस घर का बुरा चाहवै है? जब अपना ही सिक्का खोटा हो, तो दूसरे नै कौन के कह दे? इब बोड़िया नौकरी लागी है, इसमें सबका ही नाम होता होगा, तेरे ताईं भी कहते होंगे। अक भाई थारे बोड़िया नौकरी लागी है, इतनी बड़ी अफसर, बहुत बहुत बधाई हो भाई। इसी बड़ी नौकरी गाम में आज तक कोई कोन लाग्या है। तन्ने खुशी होगी कि ना? बाबू, मैं बहुत शर्मिंदा हूँ अर मैं अपने स्वार्थ में जी रहा था। मन्ने सोच्या कि अपने परिवार में और कोई लाग्या ना तो म्हारी इज्जत कम हो जाएगी। पर बाबू, मन्ने नहीं बेरा था कि म्हारे परिवार में लागेगी तो म्हारी इज्जत और बढ़ेगी। बाबू, जाणे अनजाणे में गलती तो म्हारे पे हुई है, अब वो थारे ऊपर है, थम माफ करो हो या सजा दो हो। थम जो भी सजा दोगे, म्हाने मंजूर है। बेटी, थमने थारी गलती का एहसास हो गया ना, इतना ए बहुत सै। अर कोई माँ बाप अपने बालकां ने सजा थोड़े दिया करे, उनके भले की सोच्या करे। लेकिन थमने इब भी इस गलती का एहसास हो गया, या हम तो बड़ी बात मानां हां। सही बात। आगे तै संभल कर रहो, मिलजुल कर रहो। जब इस परिवार की उन्नति होवेगी तो उसमें सबका ही फायदा है ना, किसी एक आदमी का थोड़े है। अर बेटी, तेरे तै मैं एक बात कहूंगा, कद्दे भी जिंदगी में इस नौकरी का घमंड ना करिए। ना बाबू, किसी बात करो थम। ठीक है, इब तो ना माँ बाबू खातर चाय पाणी बना ल्या। चाय पाणी कोनी, इब तो मिठाई खावां, मैं हलवाई कै जाके आऊं सूं। ठीक है। अरे भाई, देसी घी सै अर हलवा बना दूंगी, उस बरगी रीस कोनी होया करे। बाबू। बना ले।